एक काडी आलो ना तशें झाडाचें पान चुकोना बरयलेले तुज्या नशिबान जिवीत तशें मरण आसा त्या देवाच्या हातान कितें गोडोत सांगोंक नेजो फाल्यां कोणाच्यान आवचीत पोयात कितें घडलें गोवा टू बॉम्बे बस वेताली 19 मार्चाची बॉम्बेची बस महाकाली 3 वरार सकाळची रत्नागिरी खेड पावलेली बसीचो कंट्रोल भायर वचून ओवर ब्रिजीचेर तान सोकला पडली तेरा जानेराचे काजार जालोलो बोटीचेर सर्वीस कोरी एग्जाम दिवंक वेतालो वेगन फेर्नांडीस स्कूल वाचून आवयचो आदार आसलो देवान कित्याक आदार वेलो मायक आपलो पूत ना जालो कसले मरण निर्मिलेले मोडे पडून आवयचे काळीज रोडले काजारी जिवीत थोड्या दिसांचे ताचे गोरकांनीक कितें बोगदेले एकलोच गोराचो दिवो देवा तुका कितें वायट दिसले काजाराचे डेकोरेशन गोरान तशें लायलेले आसलेले Di Costa गांवान नावेलींचो दोग भयणां भावा मोतलो मोरगात पुतावय बापायचो 3rd इंजिनियर बोटीचो घराचो उजवाड आसलो तोर सांग कित्याक दोनया गोराचेर काळो घातलो 30 आनी 7 लोक मेलो पोंडाचे आजया कामत आसले 30 वर्सांचे चोडू ते दुसरें चोडू कामत गोराब्याचे तोशी आमची सिस्टर मार्टिना तिणें जिवीत सोंपयले आपले संवसारान तुवें जायतो वावर केला देवान दिवंक सूख तुका स्वर्गीचें सिस्टर तुवें जायतो वावर केला देवान दिवंक सूख तुका स्वर्गीचें